हदीसुनि जे किताबनि में चए थो हिकिड़ो शख़्स फजर जी निमाज़ पढ़ी हलियो वियो, हारी हार तो थो करे, मजदूर मजदूरी थो करे, दुकानदार दुकान ते वेठो आहे, मुलाज़िम पंहिंजी ड्यूटी पियो थो करे, पर हिन जो कनु मस्जिद आहे। इहो शर्त आहे, हिन जो कनु मस्जिद आहे त केॾीमहिल थी आज़ान अचे त वञा मस्जिद में निमाज़ पढ़ण जे लाइ। अल्लाह ताला फ़रिश्तनि खे फरमाए थो इन मुंहिंजे बाने फजर खां वठी ज़ोहर ताईं जेके बि कम कया हिन जा सभु कम इबादत लिखाइजे। हिन हारीअ जो हार को भी इबादत, हिन मजदूर जी मजदूरी भी इबादत, हिन दुकानदार जी दुकानदारी भी इबादत, हिन मुलाज़िम जी मुलाज़िमत भी इबादत। फजर को वठी ज़ोहर ताईं जेके भी कम कई हिन जा सभु कम इबादत लिखाए छॾियो।